अच्छा भाई लोग, आप लोग हमार गाना बहुत सुनीला जा। गाना के माध्यम से हमके बहुत प्यार दुलार भी देला जा। ये खातिर हम आप सबके बहुत बहुत धन्यवाद भी देतानी। लेकिन आज गाना जवन हम गावे जातनी, ई गाना के आप लोग जरूर सुनब, कहे से कि ई गाना हमार अलग कैटेगरी के बा। तो आप सबके नमस्ते प्रणाम बा। और ई गाना सुनावे से पहले कुछ हम बता दी कि ई गाना कैसन बा और आप लोग समझ ली। कोनो छोट बहिन अपने बड़ बहिन के पास यानी दीदी जीजा के पास जाके रहताड़ी और घर में रहला रहला से उबिया गइल बाड़े। तो अपने बड़ बहिन से कहे, वो छोट बहिन का कहे, घुमला बिना हमारा जियरा भइले बुरा हाल दीदिया रे दीदिया। घुमला बिना हमारा जियरा भइले बुरा हाल दीदिया रे दीदिया। हमके बाजार घुमावे चल दीदिया रे दीदिया। हमके बाजार घुमावे चल। अच्छा भाई लोग, ये गाना हमार पसंद आयल हुई तो लाइक कमेंट शेयर और ये भाई के सपोर्ट खातिर जरूर चैनल के सब्सक्राइब करें। तब इजाज़त दी। जय हिंद, जय श्रोता।